Presenting by BN Studio, Padasli. एक दिन रो समय होयो, राम जी, सीता जी, लक्ष्मण जी वन में पधारिया। तो लक्ष्मण जी बोलिया कि माता जी आवो, दो वनफल तोड़ ले आऊं। माता जी, सीता माता आज्ञा दीदी। लक्ष्मण जी जाइन फल फूल लाया। सीता माता लेइन चार पत्तल परूसी, एक राम जी रे परूसी, एक लक्ष्मण जी रे परूसी, एक गौ माता ने दीदी। सीता माता पत्तल उठावे कोनी। राम जी बोलिया, सीता माता पत्तल उठावो कोनी। सीता जी बोलिया, अठे राम कथा कुण सुणेला? राम जी कियो, मने को, मैं सुणा थारी राम कथा। तो सीता जी बोलिया, राम जी आप तो मारा स्वामी हो, मैं आपने राम कथा कीकर केऊं? तो लक्ष्मण जी बोलिया, माता जी मने कहो, मैं सुणूं थारी राम कथा। थे तो मारा देवर हो, छाती हेणा देवर हो, थाने कीकर राम कथा केऊं? सीता जी एक तिरकली लेइन जमीन कचरी तो नगरी निकली। नगरी माय कोई धन वाला, कोई दौलत वाला। एक डावड़ी पाणी लेवा ने आई, सोना री इडोणी, जरी रा कपड़ा। सीता जी बोलिया, ए डावड़ी, थू मारी राम कथा सुणे तो? डावड़ी बोली, मैं तो मारे घरे जाऊं, मारी माँ हेला करी। डावड़ी घरे जाइन कियो, माँ, माँ, मारो बेवड़ो उतार। तो माँ बोली, ए बेटा, एड़ो कई वियो, एड़ी कई वीज पड़ी? बेटी बोली, माँ, एक सुंदरी नगरी रे माय बेटी है, वा कियो थू मारी राम जी री राम कथा सुण। तो मैं उने कियो के मैं तो मारे घरे जाऊं। माता जी कियो कि वा तो आपणे देश में आई है, आपणे देश में आई है, आपणे देश में राम जी रो नाम उठायो है, थू पाछी जा ने राम जी री राम कथा सुण और सुणे न आव। बेटी बोली, मैं तो कोनी जाऊं। बहू बोली कि माता जी मने आज्ञा दो, मैं जाऊं, राम जी री राम कथा सुणे न आऊं। सासू बोली, तू जा बेटा। सासू जी री आज्ञा लेन बहू जब खोटी इडाणी, खोटी गेणा पेरेन आई। तालाब री तीर माथे घड़ीक तो बेवड़ो माजे और घड़ीक धोवे। सीता जी बोलिया, ए डावड़ी, थारे घरे कई काम कोनी कई? तो डावड़ी बोली, ओ माता जी, मैं तो मारे घर रो सारो काम करेन आई। ए बाई, थू मने माता केन वतलाई, थारे माथे स्नेह हुयो, तू मारे राम जी री राम कथा सुणी कई? वा बोली, हाँ माता जी, राम जी री कथा मैं पहली सुणूं। उठूं तो राम, बैठूं तो राम, राम मारे घट घट में राम, जीवड़ा रो आधार, राम मारे हिवड़ा रो हार, राम जी री कथा पहली सुणूं। उठूं तो राम, बैठूं तो राम, घट घट में राम, राम मारे जीवड़ा रो आधार, राम मारे हिवड़ा रो हार, राम जी री कथा पहली सुणूं। ए बाई, तू मारा पांचा में पत राख्यो, भगवान थारे पच्चीसा में पत राखी। सीता जी राम कथा केवे, डावड़ी राम कथा सुणे। सीता जी केवे, उठो राम, बैठो राम, जलभर झारी लाऊं राम, दातुन कुल्ला कर लो राम, गंगा जमना नाओ राम, पीत पीताम्बर पेरो राम, चंदन चौकी घसूं राम, तिलक छापा कर लो राम, फूल पुष्प लाऊं राम, आरती उतारूं राम, झालर टिकोरा बजाऊं राम, शंख ध्वनि होय राम, लुल लुल लागूं पांव राम, भोजनिया बनाऊं राम, भोजनिया आरोगो राम, सीरा पूड़ी लीजो राम, चरको फरको लीजो राम, रुच रुच भोग लगाजो राम, जो भावे सो लेजो राम, लाडू पेड़ा लेजो राम, पान सुपारी लाऊं राम, पान सुपारी चाबो राम, चौपड़ पासा ढालूं राम, चौपड़ पासा खेलो राम, हिंगलू डोलिया ढालूं राम, अंतरिया छिड़काऊं राम, सुबर सेजा पोढ़ो राम। राम जी री कथा समाप्त हुई तो सीता माता डावड़ी ने एक सोने रो हार खोलेन दीदो। सोना रा गेणा पेरता ही खोटा गेणा खरा वे गया। घर जाइन सासू जी ने बोली कि माँ, मारो बेवड़ो उतारो। सोना रा गेणा देखे सासू जी बोलिया, ए बेटा, कई हाट फाड़ी के राजा जी सुणी तो दंड देई। ओ माता जी, मने तो सीता माता टूटिया, रोज रोज जावे न रोज रोज राम जी री कथा सुणे। एक दिन डावड़ी बोली, ओ माता जी, मने भी नेम झेलाओ। ए बाई, सात कथा केन सात लाडू बणाजे, एक लाडू मंदिर पे धरजे, एक तालाब खुदावे जतरो धर्म होवेला, एक लाडू भागवत माथे धरजे, भागवत पढ़ावे जितो धर्म होवेला, एक लाडू जमीन में गाड़ दीजे, जमीन में गाड़ोड़ो धन मिलेला, एक लाडू कुंवारी कन्या ने दीजे, कन्या परणावे जितो धर्म होवेला। एक लाडू सूरज भगवान चंद्रमा भगवान ने धर दीजे, विमान आवेला। डावड़ी घरे जाइन नेम लीधो है, नेम पूरो करेन माताजी ने कह्यो कि माताजी, मैं तो सारो नेम पूरो कर लियो। जा बाई, थारे घरे सातवें दिन भगवान रे घर रो विमान आवेला। सातवें दिन भगवान रे घर रो विमान आयो। दौड़ी दौड़ी सासूजी कने गई। सासूजी, मारे तो भगवान रे घर रो विमान आयो, मैं तो थारे भगवान रे घर जाऊं, मने आज्ञा दो। सासूजी बोली, ए बेटा, मने भी ले जा। सारा ही कुटुंब विमान में बैठ गया, एक नणंद नहीं बैठी। पछतावे, बिच्छू कांटा खावे, सांप डरावे, हे भाभी, मने भी ले जा। तो माँ बोली, ए बेटा, इने बैठाला तो विमान टूट जावेला। काचा ही सूत रो वेवाण है, आ पापिणी है। तो बहू भगवान ने नमस्कार करे, नणंद ने भी बैठा ली। 33 ही करोड़ देवी देवता सामी पधारिया। विष्णु भगवान, लक्ष्मी जी, राम जी, लक्ष्मण जी, सीता जी, हनुमान जी, 33 ही करोड़ देवी देवता आया। ब्रह्मा जी, सरस्वती जी आया, शिव जी, पार्वती जी आया, गजानंद जी, रिद्धि सिद्धि जी आया, रामदेव जी महाराज, संतोषी माता आई, 33 ही करोड़ देवी देवता आया। डावड़ी ने गाजा वाजा सूं ऊंचे आसन माथे बैठाणी और आरती उतारी। आरती उतारी ने डावड़ी ने पूछ्यो, डावड़ी, तू एड़ो कई धर्म कर्यो जिको परिवार समेत वैकुंठ में आई? डावड़ी बोली, भगवान, मैं तो कई धर्म नी कर्यो, केवल सीता माता रे मुख सूं राम जी री राम कथा सुणी। राम जी री राम कथा मने भी सुणाओ। डावड़ी राम कथा केवे है, 33 ही करोड़ देवी देवता राम कथा सुणे है। राम कथा सुणने भगवान बोलिया, डावड़ी, तू वर मांग। डावड़ी बोली, भगवान, मैं कई वर मांगू? सातों जन्म रो सुख मिल्यो, मैं कई वर मांगू? भगवान प्रसन्न होया, थारी इच्छा होवे वोई मांग। डावड़ी बोली, भगवान, मैं तो आपके चरणा की दासी रहणी चाहूँ हूँ। भगवान कियो कि नहीं डावड़ी, मैं थारी बात सूं प्रसन्न हूँ, तू कई वर मांग। तो डावड़ी बोली, भगवान, जो राम जी री कथा केवेला सुणेला जिने एड़ो आसन दीजो। कोई भी राम कथा रो राम पांच बार केवेला सुणेला जिने एड़ो आसन दीजो। भगवान वर देन सभी देवी देवता घरे पधारिया है। डावड़ी वैकुंठ में भगवान री सेवा करे और आपने भी राम कथा केवावे और सुणावे। राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा, राम कथा।